जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस कमेटी ह आज 21 सितंबर के छत्तीसगढ़ बंद बुलाए हे। कांग्रेस पार्टी के कहना हे कि छत्तीसगढ़ में कानून व्यवस्था लगातार बिगड़त जावत हे। एखर अलावा कबीरधाम जिला में एक झन युवक के पुलिस के बर्बरता के मारे मौत हो गे हे। ये दोनों बात ला आधार बना के कांग्रेस पार्टी आज बंद बुलाए हे। लेकिन में जो बंद करवाए जाथे ना राजनीतिक पार्टी मन के द्वारा, एला मैं ना बिल्कुल गलत किथों। खाली कांग्रेस पार्टी के बात नहीं करों भाई, भारतीय जनता पार्टी बुलाए, चाहे कोई और राजनीतिक दल बुलाए, छत्तीसगढ़ बंद अगर कभी इमन करथे, तेन ला मैं गलत किथों। काबर कि ना इमन ला खुद सोचना चाहिए कि भाई नेता मन तो पैसा वाला रहिथे, लेकिन जो गरीब आदमी रहिथे, जेखर ना परिवार रोज कमा रोज खाए में चलथे, ओमन के का होथे, ये बात ला ओमन ला समझना चाहिए। भाई विरोध प्रदर्शन करे के अउ कई ठी तरीका रहिथे। भाई ये पार्टी मन ह जो विपक्ष में बैठे, तेन मन ला का करना चाहिए? जाके ओखर जो सत्ताधारी पार्टी है, ओखर जो कार्यालय है, ओला घेरना चाहिए, या फिर ओखर जो मुख्यमंत्री या मंत्री के निवास है, तेन मन ला घेरना चाहिए। विरोध प्रदर्शन करे कई ठी तरीका रहिथे भैया, ये कोई जरूरी नहीं है कि आप मन बंदे बुलाओ, हैं? पेट रोजी मर जाथे भाई आदमी मन के। अउ बोले के रहिथे भाई कि अपन मर्जी से बंद करो कहिके, लेकिन कोई आदमी ल देखे हो अपन मर्जी से बंद करही? कौन बंद करही अपन मर्जी से? जेन पार्टी बंद बुलाथे ना, तेखरे समर्थक मन बंद करही, बाकी मन नहीं बंद करे। अतका जान लो, काबर कि ओमन ला पता है कि हमला नेतागिरी से ज़्यादा ना पेट रोजी जरूरी है। भाई, ये बात नहीं है कि भारतीय जनता पार्टी की सरकार है तो ओखर राज में ही कानून व्यवस्था बिगड़त है। कोई भी पार्टी की सरकार रहे, कानून व्यवस्था की स्थिति ना बिगड़थे च बिगड़थे। कोई भी ना अतका दावा नहीं कर सके कि मैं पूरा 100% मैं कानून व्यवस्था ला सुधार दूं कहिके। थोड़ा बहुत कमी बेसी रही जाथे। अब ये कांग्रेस पार्टी ल नहीं भुलाना चाहिए भाई कि एखर जब सरकार रहिस हे, तो एखर सरकार के समय में एक झन युवक के, है ना, खाली ये कारण हत्या कर दे गे रहिस हे, काबर कि वह पाकिस्तान मुर्दाबाद के नारा लगा दे रहिस हे। अब सोचो, हमर छत्तीसगढ़ राज्य में, हमर देश में सोचो, पाकिस्तान मुर्दाबाद के नारा बोले में हत्या हो गे रहिस हे। हैं? कतेक दुर्गति रहिस हे पूरा कानून व्यवस्था के हमर छत्तीसगढ़ के। लेकिन ये मन ह आज देखो, भारतीय जनता पार्टी की सरकार ऊपर उंगली उठावत हे। त उंगली तभी उठाना चाहिए जब ना खुद साफ सुथरा रहो। त खैर, ये तो अलग बात है, लेकिन ना मैं अपन ही बात में कायम हूँ कि कोई भी राजनीतिक पार्टी कोई भी समस्या लेके अगर बंद बुलाथे ना, तेन बहुत गलत रहिथे। ओमन ला ना सबसे पहली तो जतका भी रोजी मजदूरी कमाथे या छोटे जो व्यापारी रहिथे, है ना, तेन मन ला ना पहली एकदम समर्थन उखर ले लेना चाहिए। अउ अगर कोई एकदम ये है रोजी कमाए वाला, तेन मन ला उखर रोजी बाकायदा देना चाहिए, तभी ना बंद बुलाना चाहिए, ताकि उखर पेट रोजी मत मरे। एखर बाद बंद बुलाओ ना भाई, का दिक्कत है? अउ अगर इसे नहीं कर सको तो विरोध प्रदर्शन करे के अउ कई ठी तरीका है, ओला आजमाओ। ये पार्टी मन ला ये नहीं भूलना चाहिए कि ओमन बंद बुलाथे ना, त ऐसे आदमी मन जेकर कोई भी पार्टी से संबंध नहीं रहे या मन कोई भी पार्टी के समर्थक नहीं रहे, ओमन के मन में ना वो पार्टी के प्रति वो ना गुस्सा भर जाथे, अउ यही गुस्सा ना चुनाव के समय दिखथे। त घाटा होथे जेन बंद बुलाथे तेन पार्टी मन ला। ये बात ना वो पार्टी मन ला समझना चाहिए, और ये बात बिल्कुल अपन दिमाग में बैठा लेना चाहिए कि ना जो बंद है, बंद बुलाना ही ना कोई भी समस्या का समाधान नहीं हो सके। अब आज देखो, आज ये बंद बुलाए है, अब एकर बाद भी ये सब चलत रही मन के। अब एकर सबसे बड़े कारण का है मालूम? अभी सामने हमर छत्तीसगढ़ में का है, नगर पालिका चुनाव और पंचायत चुनाव है 2-3 महीना बाद। तब कांग्रेस पार्टी ल थोड़ा माहौल बनाए मौका चाहिए रहिस हे, मौका मिल गए, है ना? त ये जो चलत है ना, राजनीतिक पार्टी मन का करथे, इमन जनहित बर काम करत हन किथे जरूर, है, और थोड़ा बहुत रहिथे भाई ओमा ओखर मनसा जनहित के, लेकिन ना ज़्यादा आप देखो ना तो ओखर जो ये रहिथे, अपन राजनीतिक लाभ लेके ना ओमन के ज़्यादा ये रहिथे, सोच रहिथे ये बंद बुलाए के पीछे। त मैं सब पार्टी ल कहात हूँ भाई, खाली कांग्रेस पार्टी ल नहीं, सबो राजनीतिक पार्टी ल कहात हूँ कि आप मन बंद बुलाए के ना जो तरीका है ओला बदलो, अउ विरोध प्रदर्शन के अउ कई ठी जो तरीका है, शांतिपूर्वक तरीका, तेन ला आप मन अपनाओ। एखर से आपे मन के फायदा होही। अउ दूसर बात, जो रोजी मजदूरी कमाथे नहीं, तेन अउ छोटे व्यापारी मन ना, तेखरो मन के ना भला होही। अउ अतका याद रखो, अइसने आप मन जब करहू, त ये जो गैर राजनीतिक आदमी मन रहिथे ना, तिखर वोट ना उखरे डहार पड़ही। कतका फायदा है, त ये बात में ना हर राजनीतिक पार्टी ला जरूर विचार करना चाहिए। बस संगी हो, आज के वीडियो में अतकेच। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।